नमस्कार संगवारी हो, आप मन देखत हो जनसंदेश छत्तीसगढ़। कोरबा ले एक बड़े सड़क हादसा के खबर निकल के सामने आइस हे, जिहां कागज ले भराए एक मिनी ट्रक सड़क म पलट गे हवे। हादसा के बाद रद्दा म जाम जइसन हालत बन गे हवे अउ भारी वाहन मन के आवाजाही म प्रभावित होवत हे। ए घटना आज सोमवार के बिहनिया करीब 3 बजे के बताया जात हे। कोरबा ले सरबंगला मार्ग म सोनपुरी पुल के लगे कागज ले भराए एक मिनी ट्रक कोरबा ले बिलासपुर जावत रहिस। इसी बीच म ट्रक अचानक अनियंत्रित होके सड़क म पलट गे हवे। गनीमत के बात ए रहिस कि हादसा म चालक ला सिर्फ मामूली चोट पहुंचिस अउ कोनो जनहानि नइ होइस हे। स्थानीय लोगन मन के अनुसार सोनपुरी पुल के लगे बनाए गे अधूरा ब्रेकर हादसा के प्रमुख वजह बताया जात हे। ट्रक चालक तेज रफ्तार म वाहन चलावत रहिस अउ अधूरा ब्रेकर ओखर नजर म नइ दिखिस। ब्रेकर म अचानक झटका लगते वाहन के संतुलन बिगड़ गे अउ ट्रक सड़क म पलट गे। हादसा के बाद ट्रक अभी घलो सड़क किनारे ले हटाए नइ गे हवे। एखर से बड़े वाहन मन के आवागमन बाधित होवत हे अउ रद्दा म परेशानी देखे ल मिलत हे। स्थानीय लोगन मन के अनुसार प्रशासन ले मांग करत हवय कि सड़क म बने अधूरे ब्रेकर अउ खतरनाक जगह मन के जल्द सुधार करे जाए, ताकि अइसन दुर्घटना के पुनरावृत्ति नइ होवय। कोरबा के सरमंगला कावेरी मार्ग म अधूरा ब्रेकर एक बार फेर सड़क सुरक्षा ऊपर सवाल खड़ा कर दिस हे। गनीमत ए रहिस कि ए हादसा म कोनो बड़ी जनहानि नइ होइस, फेर समय रहते सुधार नइ होही त अइसने लापरवाही आगे चल के बड़े हादसा के कारण बन सकथे। कइसे लगत हे आप मन ला ए मामला? सड़क म बने अधूरा ब्रेकर बर जिम्मेदार कौन हे? अपन राय कमेंट में जरूर बताओ और चैनल म नवा होहा त चैनल ला सब्सक्राइब जरूर कराओ और फेसबुक देखत होइहा त फेसबुक पेज ला फॉलो जरूर कराओ। जय जोहार।